कका, ए कका, राम राम गा, राम राम। अरे अंधरा, ओ कका नो हे, तें लगत हस गा। अबे, चुनाव के समय खसवा कुकुर ला भी बाप बोले ल पड़थे। कका बोल दूं तो का हो गे? ठीक है। हाँ। कइसे कका दिन ब दिन दुबरा कस लगत हस? दवाई पानी चलत हे कि नहीं? कहाँ दवाई पानी गा? काम धंधा त है नहीं, पीना खाना है नहीं है। अरे फुसू। हाँ। कका ल बता ना मोर बारे में रे। का बताहूँ गा? अरे ये, गांव के दानी धर्मी आदमी कोन हे? तिही हरस मालिक। अच्छा, हाँ, देखे, अउ गांव के ईमानदार आदमी कोन हे? तिही हरस मालिक। दयालु आदमी कोन हे? तिही हरस मालिक। अउ दयावान कोन हे? तिही हरस मालिक। ईमानदार कोन हे? तिही हरस मालिक। कुत्ता कमीना कोन हे? तिही हरस मालिक। अबे मैं कुत्ता कमीना नो। कुत्ता कमीना वो हे बेटा, जो हमर विरोध में खड़े हे, रघुवीर। हाँ। समझे? हाँ, सुन, शाम के घर डहर आबे। कुछ व्यवस्था पानी है? पूरा व्यवस्था है। देख, अधीम तीम नहीं चले भाई। ते घर तरफ तो आबे, अधीम नहीं, खंभा मिलही खंभा। अइसे ना? बिल्कुल। ठीक। जय राम, जय राम। कइसे फुसू, मैं ओला पौवा में टरका दे रहेंव, ते ओला खंभा बांटत हे। तोर बाप भरे हे मोर घर में राशन पानी? चुनाव लड़त हन, एकर मतलब थोड़ी हे मोर घर ला लुटवा देबे। अब करबे साहब, मैं हूँ। ले ठीक है मालिक। चल। रिंकी आई हमारे। चमेली, मोला देबे का हो? का कहिथस गा? हाँ, ते गलत समझ गे यार। मैं तो चुनाव में खड़े हों सरपंच के, तो मोला वोट देबे का कहिया तो। अभी तो हमर नाम नहीं जुड़े हे जी। अरे, खैर कोई बात नहीं, एक काम करबे, सांझ के मोर घर डहर आबे। का बात? हर बात के तोर उल्टा मतलब हे, का बार, ता बार। अतिया तो जानत हस वो, मोर भाई मोला मया नहीं करे, समझे? मैं मया बर तरसत रहिथों, दिन मा, रात मा, कभू मया नहीं करे, खाए मा, पिए मा, कभू भी मया नहीं ओकर दिखथे। फेर तोला जब देखथों, कसम चमेली, आह, मन तृप्त हो जाथे वो। अब दुख दर्द ला मैं भूल जाथों। फेर एक बात बता, ते अतका स्पीड में कहाँ जात रहे? रोगहा खसट्टा, रोगहा कुकुर, तोर नाश हो जाए रे। आय? अरे चमेली, ते मोला काबर गाली बकत हस? तोला नहीं कहत हंव गा, मैं तो रोगहा कुकुर ला कहत हंव। अच्छा, अच्छा। उही ला खोजत हंव गा, हमर घर के चिंया ला धर के भाग गे हे। मैं डर्रा गे रहेंव। आय? ते का आँखी फाड़ के देखत हस बे? महूँ आँखी सेकत रहेंव मालिक। वो मारूँ रापटे रापट। सुन ना, मोर बारे में बता ना। तिही मोर मालिक अस मालिक। हाँ। लेकिन ये साले जीछुट्टा मोर 3 महीना के तनखा ल नहीं दे हे। एती आ बे। तोला ये तनखा वाला बात बोले का जरूरत रहिस बे? साले ते मोला चुनाव में हरवाबे बे। कमीना साले, मरेच खात हस ना। चल, चल साले कमीना। चुनाव लड़ना भी सर दर्द हे साले। भगनी, ए भगनी, भगनी वो, अबे भगनी। अरे का होगे? अते कुकुर असन काबर भूंकत हस ते हा? मालिक, ते मनखे अस कि कुकुर अस? अबे मारहूँ रापट साले, मैं कुकुर हूँ, समझ में आगे? अब ते जा, एक काम कर बेटा, घर जा अउ कल सुबह आ जाबे, फिर प्रचार में जाबो। ठीक, जा, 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 जा निकल। No, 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 no. ओह, साले चारों तरफ से आ जा। ले चल रे भाई। अरे रुक, रुक, रुक। काबर हो? अभी घर अंदर नहीं जाना है। 3 बजे के मुहूर्त है, 3 बजे तक घर अंदर आबे। अभी राहु काल चलत। तो 3 बजे तक आना? हाँ। अभी 12 बजे हो। हाँ, तो तोला अभी नहीं आना है। अभी राहु काल चलत हे। ते ह अंदर आबे अउ तोर प्राण निकल जाही त मोर का होही? ते तो मोर प्राणनाथ हस ना, ते तो मोर पति हस। चल रुक, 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 तोला नहीं आना है। यही ला कहिथे, तिरिया चरित्र जाने न कोय, पति घात सती होय। कइसे डौकी हे? एक दिन मोला मार डरही यार। हाँ, ले आ अंदर आ। अरे रुक, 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 रुक। अब का होगे? डेरी पाइप लेके कोन अंदर आथे? हाँ। चल अंदर आ। चल। ले आ ना, बइठ ना, मैं खाना निकालत हूँ। अरे रुक, रुक, रुक। अरे राम, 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 राम। अब का होगे? पानी तोला 5 मिनट बाद छूना रहिसे ना। दे ला, फेंक के लात हूँ। ओ भगवान, काय करम छाटे रहेंव यार, इसने डौकी मिले साले। पानी छूगे तो शुभ मुहूर्त, नहीं छूगे अशुभ मुहूर्त। हिला ना बाबू। अब छू लंव? छुओं कि नहीं? छू ले। अरे रुक, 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 रुक। अरे राम, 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 राम। अरे अब का होगे वो? खाना ला तोला 15 मिनट बाद छूना रहिस ना। अरे सत्यानाश रे। रुक, मैं बदल के लाथों खाना ला। जा ले। ए, डौकी जीने नहीं दिही रे। मारे छोड़े नहीं। हाँ। अरे रुक, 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 राम, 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 राम। अरे अब का होगे तो राम? हाँ, तो धो ले। अब खा लंव। अब खा ले। हे भगवान। बच गे, प्राण बच गे रे। सुन ना जी, हाँ। ते 15 दिन तक छत में सुतबे। छत में? हाँ। अरे ठंड बहुत है, मैं नहीं सूतने वाला हूँ। तोला सुते ला पड़हीच। काबर वो? मोला आसाराम बाबू किहिस हे, मोर सपना में आए रहिस हे ओहा। अरे आसाराम बाबू जेल में है। ओहा मोर सपना में आए रहिस हे। अच्छा, एला उठा के ले जा, मैं तोर पाँव परत, ले। ले ठीक है। ले जा। ले जल्दी जा भाई। लागथे आसाराम बापू मोर घर ला बर्बाद कर दिही। मोला तो अइसे लागथे राजू हमर बेटा नहीं, आसाराम के बेटा है साले। हे राम, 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 राम। ये का कहत हस जी? अब तो ते मर जाबे, मैं रानी हो जाहूँ लगे। अरे, एती आ, एती आ, एती आ, एती आ, जो मोती राजा, ऐसे, ऐसे, ऐसे बैठ जा। देख, मैं रात के जाके छत में सुतहूँ, ठंडी में आए, मैं नहीं मरूँ, ते झन रो आए। मैं पूजा पाठ करहूँ जी, ते नहीं मरे। हाँ, तो पूजा पाठ कर, अउ मैं छत में जाके सुतहूँ, आए? हाँ जी। अब जा, अभी तो भीतरी में सुत सकत हस। हाँ, हाँ। हाँ, मैं बिस्तर ला दसा देबे, जा, हाँ। जा, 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 जा।